बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि हिन वक़्त जूं हेडलाइंस। थहीम कबीले जो सरदार अब्दुल गफूर ख़ान थहीम 90 वरनि जी जमार में लाडाणो करे वियो। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर रिटायर्ड जस्टिस अब्दुल रज़ाक थहीम जो भाउ सरदार अब्दुल गफूर ख़ान थहीम 90 वरनि जी जमार में कराची जी ख़ानगी अस्पताल में लाडाणो करे वियो। संदसि मड़ कराची खां अबाणे इलाइक़े शेरामपुर आंदो वियो। मरहूम जी जनाज़ नमाज़ में सरदार मोहम्मद पनाह उढो, हज़रत ख़ालिद महमूद सुल्तान, मोहम्मद शरीफ मुग़ैरी, सरदार ज़ादा अज़हर ख़ान कमारियो, मीर अलायार ख़ान भयो, रईस सरदार ख़ान चांडियो, मुमताज़ अली अंसारी समेत सियासी समाजी अॻवाननि सहाफ़िन इलाइक़े जे चङे मुड़सनि तोड़े आम माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। जैकबाबाद में डिस्ट्रिक्ट बॉयज़ स्काउट्स पारां 2 ॾिहाड़नि जी स्काउट कैंप कराई वई। इत्तिहाद तंज़ीम बेट सिरे हेठि थींदड़ 2 ॾिहाड़नि जी कैंप में जैकबाबाद जे 11 सरकारी तोड़े ख़ानगी स्कूलनि शिरकत कई। ऑल प्राइवेट स्कूल एसोसिएशन जे प्लेटफॉर्म तां रॉयल कॉलेज ऑफ साइंस, अल मुस्तफ़ा मॉडर्न सेकेंडरी पब्लिक स्कूल, ड्रीम्स इन पब्लिक स्कूल ऐं जॉन जैकब पब्लिक स्कूल शिरकत कई। कैंप जी मेज़बानी गवर्नमेंट नेशनल हमीदिया हाई स्कूल जे हेडमास्टर मुनीर अहमद खोसो कई। कैंप दौरान शागिर्दनि खे गैर निसाबी सरगर्मियुनि दौरान सिख्या ॾिनी वई त स्काउट ज़िम्मेवार शहरी हॾ ॾोखीअ बहितरीन मुहिब वतन हूंदा आहिनि। इन मौक़े ते नसीबुल्लाह हांबी अब्दुल समद कटबार पारां स्काउट खे इस्लाम जी बुनियादी तालीम, सीरत तैयबा, हुकूकुल इबाद ऐं फ़र्ज़नि जी अदायगी बाबति लेक्चर ॾिनो वियो। इन मौक़े ते मोहम्मद उमर सूमरो, अमानुल्लाह लगारी, मुनीर अहमद सूमरो, हाजी ताज मोहम्मद सूमरो, अब्दुल्ला घुन्यो, नज़ीर अहमद सूमरो, सिकंदर अली महर, ज़ाहिद अली मंगरियो, ग़ुलाम कादिर सियाल, राजा दाद मोहम्मद ऐं ॿियनि शिरकत कई। दौदापुर वेझो गिड़िंग पुल वटां सैफुल्ला शाख में नौजवान बुॾी फौत। मीरापुर थाणे जी हद गिड़िंग पुल वटां सैफुल्ला शाख में शेख मोहल्ला वासी जिनसार उर्फ मलंगी बुॾी फौत थी वियो। इत्तला ते पुलिस पहुची लाश तहवील में वरितो ऐं कानूनी घुर्जूं पूरियूं करण बाद वारिसनि हवाले कयो। इलाइक़े में चौबोल आहिनि त नौजवान घरां कावड़ जी आपघात कयो आहे। एमपीए ठुला आबपाशी खाते पारां नोटिस मिलण बाद पाण मुरादो बंगलो ड्राहिण शुरू करे छॾियो। अदालती हुकुम बाद आबपाशी खाते जे प्लॉटनि ते थियल कब्ज़ा हटाइण वारो नोटिस मिलण बाद गड़ीअसन डिस्ट्री ते क़ाइम एमपीए डॉक्टर सोहराब सरकी पंहिंजो बंगलो ड्राहिण शुरू करे छॾियो आहे। एमपीए डॉक्टर सोहराब सरकी मूजिबि आबपाशी खाते पारां ॾिनल निशान मूजिबि पंहिंजो घर ऐं बंगलो ड्राहियां पियो। अदालतनि जे फ़ैसिले जो एहतराम आहे। कानून सभ जे लाइ बराबरि आहे। घर ऐं बंगलो ड्राहिण सां करोड़े रुपयनि जो नुक़सानु आहे। इन बावजूदि कानून ते अमल कंदासीं। दौदापुर में पुनू भट्टी वासियुनि जो 2 नौजवाननि जी बाज़ियाबी लाइ एहतजाज। दरगाह लाल शाह बरी भरिसां टायरनि खे बाहि ॾेई रोड ब्लॉक कयो वियो। कुझु ॾींहं अॻु मुबैना तौर औरताणे आवाज़ तां हिरखिरजी अगवा थियल 2 नौजवाननि तरीन बिरोही ऐं उबैदुल्ला ॾहाणी जी बाज़ियाबी लाइ संदसि वारिसनि ख़ुदाबख्श बिरोही ऐं दीन मोहम्मद ॾहाणी जी अॻवानी में दरगाह लाल शाह बरी वेझो टायरनि खे बाहि ॾेई रोड ब्लॉक करे एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन जो चवणु हो त धाड़ेल नौजवाननि जी बाज़ियाबी लाइ 3 लख रुपया भुंग तलब करे रहिया आहिनि। एसएसपी खे अपील आहे त असांजी मदद कई वञे। बाहू खोसो में इंतज़ामिया जो न्यू मांझी शाख जे कपरनि तां अॾावतूं हटाइण लाइ ऑपरेशन। केतिरा ई दुकान ऐं घर ड्राहे पट कया विया। मुतासिरनि जूं कूकूं बेघर थियल माण्हुनि जान मोहम्मद जखराणी, कलंदर बख्श जखराणी, अरब खोसो ऐं ॿियनि इंतज़ामिया खां मुतालबो कंदे चयो आहे त असांजे थियल नुक़सान जो अज़ालो कयो वञे। अॻूणे वॾे वज़ीर सैयद क़ाइम अली शाह जी न्याणी नजमा शाह वफ़ात करे वई। संदसि जनाज़े नमाज़ जीलानी हाउस में अदा कई वई, जंहिंमें सैयद क़ाइम अली शाह जीलानी, सैयद असद अली शाह जीलानी, सैयद उमैद अली शाह जीलानी, एसएसपी खैरपुर अमीर सऊद मक्सी, एसएसपी क्राइम ब्रांच सक्कर मंसूर अहमद मुग़ल, सैयद लियाकत अली शाह जीलानी समेत मुख़्तलिफ़ ऑफिसर्स, पार्टी अॻवाननि, वकीलनि, सहाफ़िन ऐं वापारियुनि वॾे अंग में शिरकत कई। मलाकातियार में मच्छी जे तलाउ मां चोरी मच्छी मारींदे 2 सॻा भाइर करंट लॻण सबबि फौत। बुलड़ी शाह करीम वेझो मलाकातियार थाणे जी हद में अलीपुर रोड ते सैयद शहरियार शाह जे मच्छी जे तलाउ मां चोरी मच्छी मारींदड़ ॻोठ बादो मलाह कलरपुर वासी 2 सॻा भाइर मीर मोहम्मद मलाह ऐं रसूल बख्श मलाह करंट लॻण सबबि फौत थी विया। खैरपुर में कान्हे इल्ज़ाम हेठि औरत क़तल। टंडो मस्ती थाणे जी हद ॻोठ पीर मोहम्मद नारेजो में मुस्मात रोशन नारेजो खे संदसि मुड़ुस इमाम ॾिनो नारेजो गोलियूं हणी बेदर्दी सां क़तल करे छॾियो ऐं फ़रार थी वियो। इत्तला ते टंडो मस्ती पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश सिविल अस्पताल खैरपुर खणाए आई, जितां पोस्टमार्टम बाद वारिसनि हवाले कयो वियो। मक़तूला 2 पुटनि ऐं 2 न्याणियुनि जी माउ हुई। कंदकोट में रेंजर्स जी गाड़ी जो मोटरसाइकिलन खे टक्कर, 1 औरत फौत, 3 औरतनि समेत 7 ॼणा ज़ख़्मी। बी सेक्शन थाणे जी हद ओगाही लाड़े वटि रेंजर्स जी तेज़ रफ़्तार गाड़ी जो साम्हूं ईंदड़ मोटरसाइकिलन सां टक्कर थी पियो। नतीजे में मोटरसाइकिल सवार औरतूं सोफिया ऐं हसीना ख़ातून समेत जान मोहम्मद चाचड़, ख़ान मोहम्मद ऐं हफ़ीज़ुल्लाह समेत 7 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जन खे सिविल अस्पताल मां तिब्बी इमदाद ॾियण बाद लाड़काणे मुंतक़िल कयो वियो, जिते मुस्मात हसीना अवान ज़ख़्मनि जा सूर न सहंदे फौत थी वई। कोटकी में ज़रई ज़मीन जा खाता तब्दील कंदड़ 2 मुख़्तियारकारनि समेत 9 ॼणनि ख़िलाफ़ एंटी करप्शन में केस दाख़िल। एंटी करप्शन पारां मुस्मात जमाला लखण जी फ़रियाद ते अॻूणनि मुख़्तियारकारनि ख़ालिद लुंड, ग़ुलाम शब्बीर कलोड़ो, सुपरवाइज़र नज़ीर कलवण ऐं तपेदार रबनवाज़ मलिक समेत 9 ॼणनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे।
कश्मीर लॻ फुर्ज मामले तां मज़ारी बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़ो, औरत समेत 5 ॼणा रतो रत, ज़ख़्मियुनि में नौकर मज़ारी, छतो मज़ारी, अल्लाह वसायो मज़ारी, मुस्मात नूरी ख़ातून मज़ारी ऐं ॿिया शामिल आहिनि। कोटकी बाईपास से ट्रॉलर जो मोटरसाइकिल खे टक्कर, ज़ाल मुड़ुस ऐं संदसि न्याणी ज़ख़्मी। बाईपास वटि तेज़ रफ़्तार ट्रॉलर मोटरसाइकिल खे टक्कर हयो, जंहिंजे नतीजे में बहादुर सियाल, नसीमा सियाल संदन 5 वरनि जी न्याणी पछाणी ज़ख़्मी थी पिया, जन खे तालका अस्पताल घोटकी पहुचायो वियो आहे। सखर में सफ़ाई न थियण ख़िलाफ़ म्यूनिसिपल कॉर्पोरेशन ऐं पब्लिक हेल्थ ख़िलाफ़ समाजी तंज़ीम जो एहतजाज। दो सूमरो वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन पाकिस्तान पारां वकार सूमरो, गुल मोहम्मद सूमरो, हाफ़िज़ कलीमुल्लाह ऐं ॿियनि जी अॻवानी में गंदगी जे ढेर ते बि एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन जो चवणु हो त म्यूनिसिपल कॉर्पोरेशन तोड़े पब्लिक हेल्थ इंतज़ामिया जी नाअहली सबबि सखर वासी गंदगी खे भोॻे रहिया आहिनि। सफ़ाई न कराई वई त एहतजाजी तहरीक हलाई वेंदी। घोटकी वेझो ज़मीनी तकरार तां आरबाणी ऐं जागीरानी बिरादरी में झेड़ो, 9 ॼणा ज़ख़्मी। आदम जो बुंडो वेझो थियल झेड़े जे नतीजे में अब्दुल रशीद, कश्मीर, मोमिन अली, नूर हसन आरबाणी, मारूफ, ईसो, रफ़ीक ऐं आबिद जागीरानी शामिल आहिनि। बडाणी में पोरिया जो गुबलू पुलिस ख़िलाफ़ एहतजाज। बिना ॾोह जे गिरफ़्तार करे 95,000 रिश्वत वठण जो इल्ज़ाम। ॻोठ अल्लण ख़ान बंगवार वासी पोरियत मिस्री बंगवार एहतजाज कंदे दायो आहे त रक्शो हलाए गुज़र सफ़र कंदो आहियां। कंदकोट खां ॻोठ अची रहियो हुअसि त खाही पुल वटां गबलू पुलिस गिरफ़्तार कयो ऐं चयो वियो त तूं रूपोश आहीं, 2 लख रुपया ॾे न त तोखे हाफ फ्राई कंदासीं। ऐं पुलिस मूंखे 95,000 रिश्वत वठण बाद आज़ादु कयो। हुन अपील कई त गबलू पुलिस ख़िलाफ़ कार्रवाई करे मूं मिसकीन सां इंसाफ़ कयो वञे। डेरा लायार में वतन टीचर एसोसिएशन जो DEO ख़िलाफ़ एहतजाज। उस्तादनि पारां सूबाई जनरल सेक्रेटरी मोहम्मद बच्चल लबड़ो जी अॻवानी में हिकु रैली कढी शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि ते मार्च कयो वियो ऐं बाद में प्रेस क्लब पहुची DEO ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई, जिते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त DEO जाफ़राबाद नॉन टीचिंग स्टाफ वारनि भर्तियुनि में UCs जे माण्हुनि सां नाइंसाफ़ी ऐं मेरिट जी लताड़ कई आहे, जंहिंजी जांच थियणु घुरिजे ऐं संदसि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे, ॿी सूरत में बुख हड़ताल कई वेंदी। ठुल्ह में बुर्रा बिरादरी जो एहतजाज। मुखालिफ़ धुर ते हमला करण जो इल्ज़ाम। ठुल्ह प्रेस क्लब आॾो अल्लाहदाद बुर्रो, मोमिन अली, इनायत अली ऐं ॿियनि एहतजाज कंदे चयो त कारें तकरार तां अब्दुल ख़ालिक ऐं ॿिया असां ते हमला करे रहिया आहिनि। पुलिस खे अपील आहे त खेनि गिरफ़्तार करे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे। कनकोट में टैंकर जो रक्शे खे टक्कर, 1 ॼणो फौत, 3 ॿारनि समेत औरत ज़ख़्मी। इंडस हाईवे ते राणो स्टॉप वटि टैंकर जो रिक्शा खे टक्कर लॻण जे नतीजे में अब्दुल अज़ीज़ गोलो फौत थी वियो, जॾहिं त हिकु औरत समेत 3 ॿारड़ा ज़ख़्मी थी पिया। कंदकोट में उम्मे रुबाब चांडियो केस जो मुख्य जवाबदार गिरफ़्तार। SSP कंदकोट अमजद शेख मौजिब जवाबदार मुर्तज़ा चांडियो पंजाब वञी रहियो हो, जंहिंखे डेरा मोड़ भरिसां नाकाबंदी करे गिरफ़्तार कयो वियो आहे। सुप्रीम कोर्ट पारां जवाबदार मथां 10 लख रुपया इनाम रखियल हो। ऐं मसू भुरगड़ी में नौजवान गले में रसो विझी आपघात करे छॾियो। हटड़ी थाणे जी हद ॻोठ साले दल में 25 वरनि जे गाजल दल फाहो खाई आपघात करे छॾियो आहे। पुलिस मौजिब नौजवान जो ज़हनी तवाज़ुन दुरुस्त न हो। ही हुयूं हिन वक़्त जूं ख़बरूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jacobnewsht.com ऐं फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब न्यूज़, ख़बर खां हक़ीक़त ताईं।